दुश्मन बन गेल हो। समाज बाबा धर्मराज बाबा के गहबर गेलियै, मंदिर के पट लाग गेले, बेर से कुबेर भए गेलै। समाज बाबा सूर्य उदय होई वाला ये 2 घंटा से 4 घंटा भए गेलै ये। अब स्वामी हेतै कि छोड़ के केली चलि गेल है, से नहि तऽ जाके देखै छी स्वामी छै कि चलि गेल। भगवान ठाकुर जियो अत भागल समाज बाबा लागै छै स्वामी छोड़ के 12 बरस केनली के चलि गेलै। कि स्वामी के ये घना घोर जंगल में, घना घोर जंगल में स्वामी के बाघ सिंह चार भोजन का ललकै। घना घोर जंगल में समाज बाबा बाघ शिक्षारी आवाज दे रहलै। घना घोर जंगल में स्वामी के खा गेल। हो धर्मराज बाबा जंगल में स्वामी के कुछ भोजन त नहीं का लेलखिन। भगवान ठाकुर जी मर जबै विधाता जी, लेकिन पोपी नगरी के लौट के नहीं जबे। सासू माँ कहते गे अलक्ष्मी गे कौन कुकर्म क्या के तू नहीं हर से ये ले कि हमरा बेटा के पाप पिसा गेल पोपी नगरी में। गे ये लक्ष्मी एक सामी तोरा से नहीं घुरलो, ऐसे भला भगवान ये पोपी के सीमान पर मर जबे, लेकिन पोपी नगरी के नहीं जबे। संसार में दुख गजन खेपे से भला है पोपी के सीमान पर प्राण के तेज देवे समाज बाबा। आए आते ते जा पइये हो समाज लो ए होते जा पई हो। सती अबला पोपी के सीमान पर रोदन का रहल छे। आ हम अपन रूप छोड़ के आ ब्राह्मण के रूप धा करके आ सती अबला के पोपी के सीमान से घर लौटा के पोपीपुर आबै छी। आ आ हे सती अभागल, तू किया ये पोपी के सीमान पर तू रोदन कर रहल छा? तोरा कौन सा दुख विपद पड़लै आ तू पोपी के सीमान पर तू रोदन करै छा? देखा ई घना घोर जंगल छै, एहि जंगल में बहुत सा बाघ सियार बहुत जानवर रहै छै। एहि जंगल में तू रोदन नहीं करी। कतऽ तोहर घर छौ? जा तू लौट के अपन घर चल जा। हाँ अपने जते जाय छे बाबा जाइयो। हमारा यही दुनिया में भारी विपद पड़लै बाबा। हे अभागल, निशी भाग करनिया रात में तू ये जंगल में रोदन न करी। हमर धर्म छे तोरा ए जंगल से निकाल देना, तू ए जंगल में रोदन न करी। तोरा कौन सा दुख विपद पड़लै जंगल में तू रोदन कर रहल छौ? बाबा बटोही, हाँ अपने के कहने से बात के पूर्ति नहीं हेतै बाबा। हे अभागल, जितना हमरा शक हेतै कुछ न कुछ जरूर कह देबो। ऐ पोपी के सीमान पर तू रोदन नहीं करी। किया तू रोदन कर रहल छौ? बाबा हाँ हमरा 7 बारी जाग पड़ गेलै बाबा। की भेलो? बड़ा लजुआ जवानी में आहा सामी गौना करा के ललकै। हाँ भैर नैन सामी के देख ले पेलिए बा। सामी छोड़ के पोपी के सीमान पर 12 बरस केली के चल दिल। केली के चल गेल। बाबा हो हाँ जर गेलै करम फूटि गेलै कप। सामी छोड़ के 12 बरस केली गेलै कि सामी के घना घोर जंगल बाघ सदुल खा गेलै बाबा। हे अभागल, जा तू पोपीपुर नंद करम तू लौट के चल जा। निज दिन तू धर्मराज के सेवा करिहा और तू मूर्ति निज दिन तू जमे जमैहा साधु महात्मा के। जा तू ये पोपी के सीमान पर तू रोदन नहीं करी। देख ल कितना जानवर करे चल छे। जा जा जंगल में तू रोदन नहीं करी। बाबा हाँ ए पोपी के सीमान पर मर जेबै बाबा, लेकिन पोपी नगरी के लौट के नहीं जेबै। किया? सासू माँ कहते के ये लक्ष्मी बड़ बड़ गजन बड़ बड़ दुख देते बाबा। ऐसे भला ये पोपी के सीमान पर प्राण के तेज देवे। ए ए अभागल, जा तू पोपीपुर नंदग्राम, तोहर सास माँ कतनो के चल करता, लेकिन सास माँ के सेवा तू डेली करिहा। और तू नीच दिन ऐ धर्म के कहबर कर निपिहा, तू मूर्ति साधु महात्मा के डेली तू जमैहा। ए ए अभागल, भै सकैया तोरा तू प्रताप से तोहर स्वामी कभी न कभी लौट के केली बन आबि सकै छ। बाबा बटोही, हाँ, जय नदी में नैया, ये नैया के खेबैया नहीं छे बाबा। इस संसार में उन्नति कोनो काम के नैया नहीं है। ए ए अभागल, जे स्त्री का पत्र पति नहीं है, ए दुनिया में रहना बेकार छे बाबा। सबसे बड़ा भगवान छे। भगवान पर भरोसा रखो, सब कुछ है। ए हो काना के हो लोटा के हो जाई बई। ए हो काना के हो लोटा के हो जाई बई। ओ बाबा जाई बई हो पोपी नगरी का या। ए ए अभागल, तोरा विश्वास नहीं छ, जा तू पोपीपुर नंदग्राम तू लौट के चल जा। ए सखी अभागल, जा तू निज अपना सासु माँ के सेवा करिहा, और नीच दिन तू धर्म के गहबर निपिहा। देख लो, आ जंगल में रोदन नहीं करी, जा तू। जा ए जंगल में रोदन नहीं करी बाबा। हाँ, ए दुनिया में बाबा केना के मुंह देखेबै सासू माँ। हे अभागल, कतनो तोरा बात कहता और मारता, ओकर बात के अमल नहीं करिहो। ओकरा नीच दिन तू सेवा करिह अपना सासु माँ के। हे अभागल, ओकरे दुआ प्रताप से और तोहर दुआ प्रताप से तोहर स्वामी जरूर लौट के अयतै। ऐ जंगल में रोदन नहीं करी, जा पोपीपुर नंदग्राम लौट के चल जा। बाबा, हाँ, पोपी नगरी में केना स्वामी के बिना जिंदा रहबे बाबा। ए अभागल, तू अपना सास के सेवा करिहा और सास के बात बोली सुन के तू रहिहा। जा तू लौट कर तू चल जा पोपी नंदग्राम। बाबा, हाँ, ठीक छै, हम पोपी नगरी के लौट के जाय छी बाबा। अहाँ के बात पर एक साँझ भोजन अपना करबै, एक साँझ मुनि महात्मा के करेबै बाबा। हाँ, ठीक छै, हम पोपी नगरी के जाय छी बाबा। ठीक छै, चल जा, ए जंगल में रोदन नहीं करी। स्वामी के नाम से मुनि महात्मा बाबा के भोजन करे। ठीक छै बाबा। ठीक छै, चल जा।